गौ माँ का प्यार अमृत की धार, ये भक्ति दिलाने वाला, गोविंद से मिलाने वाला। अमृत की धारे, भक्ति दिलाने वाला, गोविंद से मिलाने वाला। इसमें है राम, इसमें है श्याम, इसमें है राम, इसमें है श्याम। गौ माता समाये नाथ में, कृष्ण घूमा करते इनके साथ में। गौ माता की सेवा है जिनके हाथ में, कृष्ण घूमा करते उनके साथ में। माता की सेवा है जिनके हाथ में, कृष्ण घूमा करते उनके साथ में। गौ माँ का दुग्ध है सबसे शुद्ध, ये आयु बढ़ाने वाला, सब रोग मिटाने वाला। गौ माँ का दुग्ध है सबसे शुद्ध, ये आयु बढ़ाने वाला, सब रोग मिटाने वाला। गौ माँ का दुग्ध है सबसे शुद्ध, ये आयु बढ़ाने वाला, सब रोग मिटाने वाला। गौ माँ का दुग्ध है सबसे शुद्ध, ये आयु बढ़ाने वाला, सब रोग मिटाने वाला। आनंद यही जीवन देती, आनंद यही जीवन देती, आनंद यही जीवन देती। आनंद यही जीवन देती। दिन हो या चाहे रात में, कृष्ण घूमा करते उनके साथ में। गौ माता की सेवा है जिनके हाथ में, कृष्ण घूमा करते उनके साथ में। गौ माँ की जो सेवा करते, वो चार पदार्थ पाते, वो कभी नरक ना जाते। गौ माता की जो से पदार्थ पाते, वो कभी नरक ना जाते। कौन कौन से चार पदार्थ? चार पदार्थ कौन से होते हैं? सभिनि खे पतो ई कोन्हे, ॿुधायो, चुप वेठा आहिनि। जंहिंमें सभु कुझु इंक्लूड थी वेंदो आहे, सॼो जीवन बि, कर्म बि ऐं मुक्ति बि। उहे अथव धर्म, अर्थ, काम, मोक्ष। इहे चार ई गौ माता जी सेवा सां मिली वेंदा आहिनि। चवनि था गाय जी सेवा करणु नाम जपण जे बराबरि आहे। चओ हरे राम। केॾी वॾी ॻाल्हि आहे, मामूली ॻाल्हि न आहे। नाम जपण में मन नथो लॻे, गौ सेवा करण में त तन लॻी थो सघे, हा न? उन में त असां सरलता सां करे था सघूं। थी थो सघे कंदे कंदे भॻवान अहिड़ी ॾात ॾियनि की अंदरि ई अंदरि असांजो बि नाम सुमिरन शुरू थी वञे। राजेंद्राचार्य हिकिड़ी कथा ॿुधाई। हाणे कलयुग में हिकिड़े सतगुरनि चयो, जेके गौ माता जी दिलि सां, श्रद्धा सां, तन मन सां बिल्कुलु सेवा कंदा, उन्हनि खे भॻवान कृष्ण जो दर्शन थींदो। हिकिड़े सेवक वचन खयो की अॼु खां मां गाय जी सेवा कंदुमि। मां ज्ञानी आहियां, मूंखे ज्ञान बि कोन्हे, कुझु सम्झ में बि न ईंदो आहे ऐं कुझु बि मूंखे आचरणु कोन्हे। शुरू थी वियो, गौशाला हुई लंबी चौड़ी, अहिड़ी सेवा कई महाराज। 1 साल, 2 साल, 10 साल, 12 साल सेवा कंदे कंदे अचानक अखियुनि में आंसू अची विया की असांजे गुरुजी चयो गौ माता जी सेवा कयो, श्री कृष्ण भॻवान जो दर्शन थींदो। गायुनि खे धोअनि था, साफ़ था कनि, ऐं मूंखे त कॾहिं दर्शन न थियो। अखियुनि में आंसू अची विया। उन ई समय गाय जे पेट में साक्षात बाल गोपाल प्रकट थी करे उनखे दर्शन थियो। बाल गोपाल प्रकट थी गाय जे अंदरि, जीअं असां ॾिसंदा आहियूं कांच में जीअं मछलियूं घुमंदियूं या कुझु नज़र ईंदो आहे, ईअं साक्षात भॻवान उनखे हिन कली काल में दर्शन ॾिनो। چئو هري رام. هي سڀ ڀڳوان سرلتائون رکيون مڪتي پائڻ جون. ڪوئي جڙي وڃي. گئو مان ڪي جو سيوا ڪرتي وو چار پدارٿ پاتي وو ڪڀي نرڪ نا جاتي. گئو مان ڪي جو سيوا ڪرتي وو چار پدارٿ پاتي وو ڪڀي نرڪ نا جاتي. ويترڻي ڀي يي پار ڪري. ترڻي ڀي يي پار ڪري. ويترڻي ڀي يي پار ڪري. ويترڻي ڀي يه پار ڪري. ويدون ني ڪها گڻ گاٿ ۾ ڪرشن گهوما ڪرتي ان ڪي ساٿ ۾. گئو ماتا ڪي سيوا هي جن ڪي هاٿ ۾. ڪرشن گهوما ڪرتي ان ڪي ساٿ ۾. گئو ماتا ڪي سيوا هي جن ڪي هاٿ ۾. ڪرشن گهوما ڪرتي ان ڪي ساٿ ۾. بولو گئو ماتا ڪي. جي. گووند گوپال ڀڳوان.